भक्षणम् इंद्रश्च कपिलो गजकर्णिका लंबोदरश्च जगतो विघ्नराजो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि जपते श्रूयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरैरपि सर्वविघ्नहरस्तस्मै महागणाधिपतये नमः गणपत्यन्तर्गत भारतीयमुख्यप्राणान्तर्गत विश्वम्भरमूर्तये नमः प्रार्थनां समर्पयामि कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् श्रीवेङ्कटेश्वराय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभितौस्तुभं नमामि विष्णुं सरसा चतुर्भुजम् आवाहयामि आसनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं